सरना एड़पा मेन केंद्र ती एन ओन्टा संदेश चिआ लक्कादन 15/12/2025 के ई धर्म बाबस गही एड़पा नू, यानी कि सरवा पद्दा गही धरती नू पहली पहली बार सरना एड़पा और प्रार्थना सभा मना लक्की रई। निंग्है परिचय तेंगा बाबा। एंग्है नामे हिके खुदा उराँव, पद्दा हिके सारवा। तो चरकी डुमरी, थाना नारकोली। और जिला राँची। जिला राँची। तो होरमर बरके, पैरी 9 बजे ती शुरू मनो कालो और पुतना 6 बजे तक चलरो। बहुत ही बढ़िया से तैयारी नना लक्करनर और ईर होरमर असन बरओर और ई धर्म आयो, जो मेन धर्म आयो, अदिगे नामे हिके पुनिया उराँव, अदिगे बेटी रई, ईर होरमर असन बरचकानर और ईरिन इस्ते के लिए अक्कुन झंडा गाड़ी नना गे झंडा चिआ लगदम। तो बाबा, ई शक्ति झंडा हिको, ई शक्ति झंडा होके और बढ़िया से उइका वाला देखी तैयारी नना गे चिके, है ना? जय धर्म। एंग्है नामे सलोनी उराँव, पद्दा सरवा। एंग्है नंबर रई 7761067798। ई नंबर हिके, नंबर नू संपर्क नना की जरूरत पड़रो तो और बरके साथ चिके, संगे चिके, नम्है धर्मन परदोत, नम्है समाजन परदोत, नाम मिलजुल के हँसी खुशी से जीवन यापन ननोत। जय धर्म।